हेलो, नमस्कार, welcome, सत श्री अकाल, की हाल चाल? हसमुख भाई रो ब्लॉग्स पर अपना सनी स्वागत छै। तऽ अपना सनी पता छौ कि हम जे छै फैटी लीवर से बचे वास्ते, फैटी लीवर के रिड्यूस करे वास्ते एक फूड सीरीज चला रहलो छै। ई फूड सीरीज में आज को मेनू के ओट्स इडली। ओट्स के बनलो इडली। ओट्स मतलब जई कहिला, ओट्स मिले छै बाजार में। तऽ ओट्स का जे छै सूजी रो साथ मिक्स करी के एक इंस्टेंट इडली बनते आ बिना तेल रो, कोई भी एहनो चीज रो इस्तेमाल करलो बिना, जे कि फैट बढ़ावा। खाए में बहुत ही स्वादिष्ट, सेहत वास्ते बहुत ही एकदम फायदेमंद। सुबह सुबह दो दो इडली और कोई भी चटनी के साथ, चाहे हरी चटनी हुआ, चाहे नारियल चटनी हुआ, चाहे लाल चटनी हुआ, और साथ नारियल रो चटनी के साथ इडली कॉम्बिनेशन अपनो शानदार रही छै। तो चाह तो सांभर भी बनावा सकै छो, लेकिन अगर जो समय नहीं छै तो चटनी के साथ भी ओकरा खा, एकदम दिन बनी जथो, एकदम मन प्रसन्न, गदगद, एकदम मजा આવી जथो। तो चलो, बनाए छिए ओट्स इडली। तो चले, इडली बना रहो। रेसिपी जे छै वो रेडी छै। इडली बना तैयारी शुरू हो गेलो छै। ओट्स इडली एम देखो, जे सबसे पहलो कटोरी छै ई वाला, ई ओट्स रो जे पिसलो, आर ई छै सूजी, मोटा वाला सूजी छै, आ ई होले प्याज काटलो, ई कैप्सिकम। एकरा में देखो दही छै। देखी ल, दही आर सूजी जे मात्रा छै लमसम बराबर छै। आ इन्ने जे छै ई गाजर होले। त ई टोटल 6 इंग्रेडिएंट देखी रहलो छो। बिना तेल रो इस्तेमाल रो ई छबो इंग्रेडिएंट से बनते ओट्स इडली। ओट्स इडली एहि वास्ते एकर नाम छै कि हम ओट्स जे इंग्रेडिएंट छै वो सबसे महत्वपूर्ण इंग्रेडिएंट्स छै, जे कि कार्बोहाइड्रेट रो मात्रा का कम करते। कहने कि हम जो खाली सूजी इस्तेमाल होती है तो कार्बोहाइड्रेट रो मात्रा ठीक ठाक मात्रा में रहती है, लेकिन ओट्स में बहुत कम मात्रा में कार्बोहाइड्रेट पैलो जाय छै। तऽ एने देखो, ई जे फ्राई पैन छै ओ गर्म होल, गर्म हो रहलो छै चूल्हा पर। एकरा में सूजी जेते और कुछ देर जे छै हल्का रोस्ट करलो जेते, ताकि ओकरा में देखियो कि हल्का सा कलर, मतलब ओकरा जलन नहीं देना छै, हल्का सा ओकरा में कलर छै। तो सूजी देखो पड़ी गेले। आ सूजी का धीरे धीरे एकदम हल्का आंच पर, आंच धीमी रहनी चाहिए, और ओकरा हल्का हल्का घुमाए कर रोस्ट करना छै। जब सूजी रोस्ट हो जेते लगभग, तो ओकरा में ओट्स भी मिला कर रोस्ट करलो जेते, आरू थोड़ा देर बाद थोड़ा बाहर निकाली कर फिर ड्राई ही सब्जी भी रोस्ट होते। अभी सूजी रोस्ट हो रहलो छै, एकरा में थोड़ा देर बाद ओट्स जे। सूजी जे छै लगभग रोस्ट हो गेलो छै। हल्का हल्का ओकरा में कलर ज्यादा चेंज नहीं हुआ देना छै। तऽ जे हल्का ओकरा में कलर चेंज हो हो आब तो ओकरा में ओट्स मिलाय के ओकरो जे छै रोस्ट करी लेना छै। आब एहिमे देखो ओट्स जेतै, तऽ एहिमे ओट्स भी मिला देलो गेलै। तऽ ओट्स पहुंची गेलै एहिमे। अब दोनों रोस्ट हो जेतै आ तुरंत थोड़ा देर बाद एकरा बाहर निकाली लेलो जेतै। अगर जो तो हमरो चैनल पर नया छो तो हमरो चैनल का सब्सक्राइब जरूर कर लियो। अगर तो वीडियो फेसबुक पर देखी रहलो छो तो एकरा लाइक करो, शेयर करो। अगर यूट्यूब पर देखी रहलो छो, सब्सक्राइब करी के बेल रो घंटी भी बजाय दियो। रोस्टिंग कंप्लीट हो गेलो छै। आब जे छै एकरा निकाली लेलो जेतै बाहर। तो ई एकरा में निकाली के बाउल में, जेकरा में की बैटर तैयार करना छै इडली रो, ओहिमे राखी लेलो गेलै। आब जे छै सब्जी रोस्ट होल जेतै। सब की छै कि बिना तेल के आब सब्जियों के रोस्ट करबै। रोस्ट करबै, ई सब जे छै ने, जे पूरा साउथ इंडियन जे आइटम छै ने, ओकरा में तेल रो एकदम नगण्य जरूरत। चूंकि हमरा ने नॉर्थ इंडियन जे छै ने, बिना तेल रो कुछ खाए हमरा ने आदत छै ने। हमरा ने की करे छै कि सब चीज का भूजी भाजे में तेल इस्तेमाल करते हैं। देखो, प्याज डालिए, सिर्फ फ्राई पैन गरम छै और हम प्याज डाल दिए। प्याज में एक सौंधा सा पन आबी जाए, क्योंकि रोस्टिंग होला के बाद ओकरा में एक अलग टेस्ट डेवलप हो छै। तो प्याज चललो गेले, कैप्सिकम चललो छै, गाजर चललो छै। खाली जला नहीं देना चाहिए। एक बात और खाली याद ध्यान रखना चाहिए, कुछ जला नहीं। आर ओकरा थोड़ा सा हल्का हल्का करी पकाए लेना छै, ताकि जे तखनी ओकरा में एना नहीं रह कच्चापन रो स्वाद आबी जाए। आर करबो ने तो बड़ा मतलब हेल्दी बनते जैसे इडली, आर मजा भी एतो खाए में एकदम जबरदस्त। अब प्याज जे छै हल्का कच्चापन प्याज रो खत्म हो गेलो छै। आ ओकरा में गाजर जेते, तऽ गाजर के बाद फिर कैप्सिकम भी जेते। तऽ तो तीनों के एना के मिला लेलो जेतै। ओकरा बाद जे छै ई पर बैटर वाला जे जहाँ हमरा नी राखलो होलो छै सूजी आर ओट्स का, वहाँ ई चललो जेतै। अभी वो ठंडा हो रहलो छै, केना कि जे बैटर तैयार करना छै जब सूजी आर ओट्स ठंडा हो जाए तबे तैयार करना छै, केना कि जो गर्मो में पानी डाली देलो तब एहिमे जे छै गुठली पड़ी जेतौ, लम्स जकरा कहै छै अंग्रेजी में, वो पड़ी जेतौ। तो ये कारण अभी सब्जी रोस्टिंग आब लगभग मतलब एकरा में थोड़ा सा जे छै नी निमक भी डाली देलो जेतै। तो निमक डालला जे छै ने सीझी जेतै, सीझे में आसानी होते, थोड़ा सा जे पानी छै बाहर निकलते। निमक भी डाली देलो गेलै की बर्बाद। अब देखो धीरे धीरे ओकरा कलर में भी जे छै ने एक अलग गहरापन आबि गेलो, एना पानी जे छोड़लकै ने ओकरा खूबसूरती बढ़ा लगे छै। कुछ सेकंड वास्ते एकरा जे छै फ्राई पैन पर लीड भी लगा देलो गेलै ताकि ओकरा जे पकै में जे छै ने आरू सुविधा होते, ते कारण ओकरा में लीड लगा देलो गेलै। आब जे छै मुश्किल से 1 से 2 मिनट में उ पकी जेते, रेडी हो जेते। 2 मिनट के बाद ओकरा बैटर वाला जे सूजी आर ओट्स छै ओहिमे मिला देलो जेते। सब्जी रोस्ट कंप्लीट हो गेलो छै। आर हिन्ना जे छै इडली मेकर जे छै, जे इडली जकरा में बनतै ओकरो गरम होल चढ़ा देलो गेलो छै चूल्हा पर। आब जे छै कि उ न गरम हो रहलो छै ओकरा में पानी आ हिन्ना ई रेडी छै। आब जे छै एहिमे जैसे कि एहिमे आरो एक चीज छलै कि जकरा लग मानिक चलो कि कड़ी पत्ता छै, जकरा लग धनिया पत्ता अवेलेबल छै तो ओकरो इस्तेमाल करे पड़े छौ। एहिमे जैसे है जे सूजी और ओट्स छै, एकरा में सबसे पहला दही बैटर बनावे वास्ते सबसे पहले दही जेते, जे दही छलै रखलो दही के मिला देलो गेलै। ओकरा बाद एहिमे नमक भी जेते आरो है जे सब्जी रोस्ट करलो जे उ जेते, पानी और सबसे लास्ट में जेते इनो। एकरा में देखो सब्जी भी डाली देलो गेलै। अब बैटर लगभग तैयार छै, एने पानी पर गरम हो रहलो छै और बस जैसे ही गरम होते ओकरा बाद ओकरा में मिला के इडली बना रह डाली देलो जेते। नमक भी जेते हम पिंच भर। नमक हमेशा स्वादानुसार यूज होना चाहिए, अपनो अपनो खाए छै तरीका, कोई ज्यादा खाए छै कोई कम खाए छै। हालांकि जितना कम नमक खा उतना सेहत वास्ते बढ़िया। इडली जे सांचो छै ओकरा में की करना छै कि हल्का सा घी या बटर कुछ भी थोड़ा सा लगा देना छै ताकि जे इडली डाललो जेते नी वो एनो ने में सट्टी जाए। जखनी इडली के निकाला लगबे तो आराम से इडली बाहर आबी जाए। ये करना हल्का सा हम जे छै यहाँ पर घी अमूल रो घी छै ओकरा यूज कर दिलिए तो वो हल्का बटर छै, ओकरा से कोई मतलब नहीं छै, वो एनो की नहीं की, खाली सिर्फ एक चिकनाई लाने वास्ते ओकरा इस्तेमाल हो। सबसे जे लास्ट छै एमे आधा चम्मच इनो जे एकदम फ्लफी बनाए वास्ते इडली का, और सबसे लास्ट में डालना छै बात पर एकदम ध्यान। एकरा बाद जे डायरेक्ट एकदम इडली मेकर में देते बैटर आर इडली साचा में देखो कि डाली देलो जा रहलो छै बैटर आर बैटर एने सब इडली साचा में डाली देलो जेते। ओकरा बाद ओकरा इडली मेकर में डाली के है देखो साचा ओहिमे इडली मेकर में चललो गेलै। एकरा एहिमे 10 मिनट तक रखला बाद एक बार जे छै ने टूथपिक से चेक करी खाना के कोई भी चीज से चेक करी खाना के धसा के देखबो नी, जो नहीं सटले में समझी लियो कि इडली रेडी छै। बस आब जे छै इडली बनाए में मात्र 10 मिनट बाकी छै। स्वादिष्ट ओट्स इडली एकदम खाने के लिए तैयार हो जाएगा। देखी ले कितना बढ़िया से इडली एकदम फूली के रेडी हो गलो छै। अब जे छै एकरा बस निकालना छै बाहर और बस चटनी के साथ खाना छै। तो देखी ले कितना एकदम, देखी ले कितना शानदार एकदम इडली बनी तैयार छै, एकदम फ्लफी, एकदम देखो एकदम फ्लफी जे एकदम तोड़ो एकदम मस्त एकदम दबैला पर एकदम स्पंज निकिन करे छै। तो एकदम खा एकरा गर्मा गर्म छै तैयो अब मस्त हो जाए। अपना से वीडियो केहनो लागलो कमेंट करी के बताबो, आर वीडियो अगर पसंद एलो तो लाइक करो, ओकरा शेयर करो और हमरो चैनल का सब्सक्राइब जरूर करी लियो। धन्यवाद, thank you.